नमस्कार नमस्कार जय जगन्नाथ जय जगन्नाथ मु अन्नपूर्णा मो झील आराधना आपण मानक स्वागत करुछु आम चैनल अन्नपूर्णा वर्ल्ड को आसतु आज आराधना आपण मानक पई नै आसीबो गोटे सुंदर पुराना गीत ऊपर डांस टी गीतटीर बोल होची जारे भासी भासी जा। तो आपण माने या परे कोन हबो जानि सारिथिबे ऑलरेडी। चलतु देखिबा डांस परफॉर्मेंस टी आउ शेष पर्यंत वीडियो को निश्चित देखिए। लाइक आम वीडियोटी को लाइक शेयर सब्सक्राइब निश्चित करेंगे। थैंक यू। देखंतु जारे भासी भासी जा नौका मोर भासी जा जारे भासी भासी जा नौका मोर भासी जा महानदीर नील ढेउरे नाची नाची तू भासी जा महानदीर नील ढेउरे नाची नाची तू भासी जा जारे भासी भासी जा नौका मोर भासी जा जारे भासी भासी जा नौका मोर भासी जा महानदीर नील ढेउरे नाची नाची तू भासी जा महानदीर नील ढेउरे नाची नाची तू भासी जा संबलपुर नईरे आसी स्नान करे नानी स्नान करे नानी गाधुआ तुठे दिसुची तार नानी पण कानी नानी पण कानी कहारे कहारे गोरे केड़े निर्दय तो बापा मातते ए जाई देले नी बाहा नामुडिया तू सुनी जा चाची मोर बरखोचा नामुडिया तू सुनी जा चाची मोर बरखोचा बापा खोजती तुर बंधुआ माँ खोजे घर जमिया बापा खोजती तुर बंधुआ माँ खोजे घर जमिया भासी भासी जा नौका मोर भासी जा महानदीर नील ढेउरे नाची नाची तू भासी जा महानदीर नील ढेउरे नाची नाची तू भासी जा नाची नाची तू भासी जा नाची नाची तू